हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। मुख्यमंत्री भूपेश बघेल एक दिवसीय झारखंड दौरा म जावत बेरा मीडिया से बात करत कहिस के बिहार म सत्ता परिवर्तन 2024 के परिवर्तन के हे संकेत। एह ए बताथे के एनडीए गठबंधन के घटक दल के भाजपा से टूटे लगे हे भरोसा। भाजपा प्रदेश अध्यक्ष म बदलाव के बाद अब नेता प्रतिपक्ष के बदले जाए के भी सुगबुगाहट। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक दिल्ली तलब, नारायण चंदेल, अजय चंद्राकर, शिवरतन शर्मा मन से कोनो एक ल मिल सकत हे नेता प्रतिपक्ष के कमान। रायगढ़ म हर बछर होवइया ऐतिहासिक चक्रधर समारोह के आयोजन ल लेके विवाद शुरू। जिला प्रशासन ह कोविड संक्रमण के हवाला देवत अब तक नइ दिए हे आयोजन के सहमति। उहें, दूसर कति जन्माष्टमी मेला अउ दू मीना बाजार के संचालन के अनुमति दे देहे हे, जेकर चलत कलाकार मन के बीच खासा आक्रोश। बीजेपी ह कलेक्टर से मिलके आयोजन कराए के करे हे मांग। कोरबा के बाई तट नहर भसके ले नहर के पानी घुसिस बस्ती म, मचिस अफरा तफरी। बारिश ल लेके प्रशासन के तैयारी के खुलिस पोल। वार्ड पार्षद अउ सामाजिक संगठन मन बस्ती मन म मदद बर जुटिस। इमली डुग्गू, बसोर मोहल्ला, स्टेशन मोहल्ला सबसे ज्यादा होइस प्रभावित। कोरबा के ढोडीपारा बस्ती के कन्हैया चौहान अपन पालतू कुत्ता के अंतिम यात्रा निकाल करिस अंतिम संस्कार। कुत्ता के मौत के बाद दसगात्र के घलोक करे गइस आयोजन। ए दौरान मुंडन करा पिंडदान के संग मृत कुत्ता के संग तस्वीर म माल्यार्पण कर ओकर आत्मा के शांति बर प्रार्थना करत पूजा पाठ के करे गइस आयोजन। राजधानी ले लगे अभनपुर इलाका के हसदा मानिक चौरी गांव म गोली चले के मामला आइस आघू। कार सवार बदमाश ह युवक ऊपर चलाइस गोली। युवक के पैर म लगिस गोली। गंभीर रूप ले घायल युवक ला अस्पताल म कराए गइस भर्ती। उहें, पुलिस ह ओडिशा पासिंग कार के संग एक बदमाश ला लिए हे हिरासत म। जांजगीर चांपा के सारागांव थाना म एक युवक ह थाना के आघू थाना प्रभारी के फाड़ दिस कॉलर अउ धक्का मुक्की कर थाना प्रभारी ला दिहिस जातिगत गाली। थाना प्रभारी विवाद के मामला म करे गए रहिस बीच बचाव करे। अब थाना प्रभारी ह खुद के थाना म आरोपी युवक के खिलाफ केस कराइस दर्ज। कांकेर के अंतागढ़ सरंडी गांव म शासन के तमाम दावा के खुलिस पोल। भरे बरसात म रोज नदी पार कर स्कूल जाए के तस्वीर आइस आघू, कभू भी हो सकत हे अनहोनी। पाछू 24 घंटा ले लगातार होवत बारिश के चलत कई इलाका म देखे ल मिलिस जल भराव। छत्तीसगढ़, आंध्र प्रदेश, तेलंगाना रूट म 1 फीट तक पानी। कोंटा म बाढ़ के खतरा, तुमनार नदी के पुल होइस क्षतिग्रस्त। राजनांदगांव जिला अस्पताल पानी पानी, दुर्ग म टूटिस पाछू 4 बछर के रिकॉर्ड।